जय सरना, जय सरना। तो एन इन्ना गुटवा कदम टोली चोरिया चान्हो राँची नू सरना आयो झंडा गही रूप नू बुद्धे उराँव और सुमरी उराँव गही एड़पा नू बरचकी रई। इदिन एरा गे ई चिगड़िन दा सुशीला उराँव, गौरी उराँव और सूसन ती एंग्है रवि भाई बरचका रअस और पद्दन ता युवा साथी और शिबू उराँव गर ईर बरचकादम होरमाम। और एरर की काफी उत्साह और खुशी लग्गी। इन्ना चाला आयो झंडा गही महत्तन तेंगा लगी कि सरना झंडन अपन अपन चाली नू गड़आ और एंग्है एक होआ। मानर कि हम सबसे शक्तिशाली और सुपर पावर एन हिकदन। एंग्है शक्ति तिरिम देवी देवता गही शक्ति संचालित मनी। एंग्है शक्ति तिम ई धरती गही संचालन मनी। एंग्है शक्ति तिम चंदो बीड़ी से लेकर जितना भी ताका चिच्ची अम्मे हुरमी धर्मेस और चाला आयो गही शक्ति गने संचालित मनी। आ संचालित मन्ना वाला शक्ति रई अदी नुम नाम आदिवासी आलत, कुँड़ुख़ आलत, सेवा पूजा नन्दत। और नमा गे अख़ना रई कि नमा गे उस सुपर पावर को हम लोग पूजा करते हैं जिसने सृष्टि रचा है, जिसने आकाश बनाया, जिसने चांद बनाया, जिसने सूरज बनाया गया। वो हमेशा हर जगह पर अजर है, अमर है। कोई ऐसी जगह नहीं जहाँ के सरना माँ का उपस्थिति नहीं है। नाम दुख मनी, तकलीफ मनी, समस्या मनी, अबरी नाम एकदम विचलित मंदत कादत, लेकिन अख़ना रई दुख मनी तो स्वयं गही कारण, तकलीफ मनी खुद गही ओन्ना मोख़ना कमी गही वजह से, व्यवहार गही कमी की वजह से, रहन सहन गही कमी की वजह से। लेकिन नम्है इन्ना धर्म ननुख ननु आलर जब भी दुख तकलीफ मनी अबरी सोचनर कि नहीं, मुझे दुख हुआ, मुझे तकलीफ हुआ, इदी गही कारण निकिम और रअनर। लेकिन नहीं, एन इन्ना तेंगना की कोशिश नना लगदन, बरना वाला नू जरूर ई सब तेंगना की कोशिश ननोर कि दुख बरई तो अपन नासमझ की वजह से, ओन्ना मोख़ना की गड़बड़ की वजह से, रहना सहना की गड़बड़ की वजह से, नाम इन्ना सोचदत कि नहीं, हमको तो बुखार हुआ, तो किसी ने तंत्र मंत्र किया, किसी ने जादू टोना कर दिया, किसी ने डायन बिसाही करके तमाम तरह से, इस तरह से उलझनों में हम लोग फंसे हुए हैं। इसीलिए हम प्रवचन के माध्यम से भी सरना माँ को, धर्मेस को यही कहते हैं कि हे अनादि मुंजुरना मलका, एमन सत्य गही रास्ता, प्रेम गही रास्ता, शांति गही रास्ता, सहयोग गही रास्ता और ऐसा रास्ता एदा जो कि एम आपस आपस नू लड़ाई झगड़ा और आपस आपस नू एम मान मुटाव से मान रोम अन्ने रास्ता एदआय। इन्ना चाला आयो अन्नेम तेंगा लगी, तुम्हारा अपना धर्म है, नम्है धर्म और नम्है समाज जुदम और खुदम रई और सबसे कोहा रई, सबसे कोहा रई। इदिन नमा गे अख़आर की, समझरार की, और अगर अक्कुन समझ नू मान बरचा, तो बअनर कि जब समय हो, उस समय समझ चले जाता है। या समझरा मा समझना, तो अबरी आद देरी मानी काली, अदी के बाद नू पूरा का समाज का समाज ना तहस नहस और पूरा का धर्म नम्है विचलित मंजा केरा। जितना भी पढ़चा लिखचर होरमा आलर अपना धर्म ती चइल केरा। थोड़ा बहुत जो पढ़चा लिखचर गरीब गुरबर आरिम समड़ा समड़ा कोई कानर, इन्ना नाम पढ़ाई पढ़ाई बअदत, लेकिन सबसे पहले नाम सबसे मइय्याँ अपना धर्मन उइना रई, अपना समाजन उइना रई। अदी के बाद जितना पढ़ाई नना, जितना निंगा कोहा कोहा आल बना, अइय्यन तिम नम्है समाज और नम्है धर्म खटरा। इन्ना धर्म ती खटरा, दूसरे धर्म ती केरर आर बअनर कि नहीं, हम भी तो आदिवासी है। अरे तुम तो आदिवासी का गुण, आदिवासी का धर्म को तुम छोड़ दिया, धर्म केरा तो हुरमी केरा। लेकिन जो दूसरा धर्म नना केरा आर बअनर कि हम तो आदिवासी ही हो बअर की। तो एन्ने बड़ा सारा दुख मनी, बहुत सारे तकलीफ मनी, बहुत सारे दिक्कत मना लगी रई और आर अख़आ बलनर कि मैं स्वयं का ही हम दुश्मन बन चुके हैं, क्योंकि मेरा धर्म प्राकृतिक सरना धर्म है और हम प्राकृतिक सरना माँ का नाम सुनने में हमको अच्छा नहीं लगता है, उनका हमको गुणगान करने में अच्छा नहीं लगता और उनका नाम सुनते हमको दर्द होता है, पीड़ा होता है। तो सबसे ज्यादा नम्है दिमाग नू जो अंकुरित सोच रई, विचार रई, अइय्या गलत गलत फिट नन्नुम केरर, इन्ना मला बहुत पहलेन ती। से ले नम्है धरम तरा आलर गे बरआ गे डर लग्गी, नम्है धरम नू एका गे डर लग्गी, सरना आयो गही नाम मेनर की आर गे दर्द लग्गी, पीड़ा लग्गी। से ले एन इन्ना होरमारिन बआ बेद्दोन कि ई कदम टोली पद्दन ती सरना झंडा एम एरा गे बरचकदम, इय्यन ती एंग्है संदेशन मेना और होरमा आलर अपन अपन चाली नू झंडा गड़आ। सरहुल उल्लम ही केवल मला, रोज गड़आ। नमा गे सुख और दुख ती मइय्याँ चुआर की नलख नन्ना की जरूरत रई। अनुकूलता, प्रतिकूलता दोनों ही स्थिति से ऊपर उठ जाओ। एन्देर की जीवन की हर पहलू दो पहलुन ती चल रई। दिन है तो रात है, सुबह है तो शाम है, दुख है तो दर्द है। ये दुख दर्द बरनुम कानुम रओ, लेकिन नमा गे अगर सत्य नू स्थित मनो, इन्ना एन सत्य की बातें नन्दन, तो बहुत आलर गे दर्द लग्गी, लेकिन जब तक नाम सत्य नू स्थित ननर की नलख मल ननोत, तब तक इन्ना रोज संगठन अलग-अलग बन्नुम रओ, रोज नाम खटरुम कालोत, रोज नाम इन्ना प्रार्थना सभा नन्तओत, इन्ना एरनन बरी वीडियो नू रोज नाम प्रार्थना सभा नन्तओत, कभी इसन मना लगी, कभी असन मना लगी, कभी इसन मना लगी, असन मना लगी, इन्ने रोज आंदोलन, रोज नम्है मुक्का खद्दारिन रोड नन्तओत, नम्है मर्दनर खंदरा लग करनर, लेकिन फिर भी एकता मल मनी। एन्देर गे मल मनी कि नाम वास्तविकता क्या जो सरना आयो गही सत्य रूप रई, सत्तन अम्बका चिच्चकत, प्राकृतिक गही स्वभाव अम्बका चिच्चकत, प्राकृतिक गही जो सिद्धांत रई, आ सिद्धांत के अनुसार नाम मल चलरदत, तो इन्ना होरमर बरा एन दौले दौले कत्थन तेंगा लक्कदन, होरमा अपना अपना एजुकेशन, अपना अपना पढ़ाई, अपना अपना जो भोग शोक रई, हुरमिन थोड़ा सा सुन्न नना और अख़ना रई कि परम शक्ति सत धर्मेस चाला माँ सुन्न है। अदिगे कोई आकार मल्ला, अदिगे कोई प्रकार मल्ला, लेकिन अपन शक्ति रूपन एदा गा आयो झंडा के रूप नू, ककड़ो के रूप नू, मन्ने के रूप नू, बिल्ली के रूप नू बरा बरा एदा लक्की रई। तो दगे एन इन्दम संदेश चिअदन और ई संदेशन मेनके बढ़िया से समझरके, बुझुरके और निमा गे लग्गा लगी कि सचमुच ऐसा है, तो नीम कमेंट्स ननके, दौले कमेंट्स, मल दौले कमेंट्स, निमा गे जो लग्गी आ कमेंट्स ननके वीडियो नू एरर की, ताकि नाम होरमत सिखरओ। तो होरमारिन जय सरना, जय धरम।